कइसे भांचा, का हाल चाल लॉकडाउन म? सब बने बने तो ना? अरे काय करिहा मामी, बड़ समस्या हे। गुड़ाखुड़ माखुर मिलत नइ हे, बाहिर ती घलो कोती उतरत नइ हे। त कइसे गुड़ाखुर नइ मिलत हे का भांचा तू? नहीं मामी, मिलत हे, लेकिन बड़ा समस्या मिलत हे वो। वो पाव असन साइज ल साले कोन जनी 100 रुपया लगा दे रहिस हे। अब ओहू पाव असन गुड़ाखुर ल घर म लेगे त मुसवा लेग गे। मोर करा कोरोना म गुड़ाखुर हे, माखुर हे, बीड़ी हे, माचिस हे, तोर करा का हे? मोर करा घूमे के परमिशन हे। कइसे रे बेंदरी, तोर ददा को गुड़ाखुर के थोक व्यापारी सुने हों, का बात हे, बेचथे का गुड़ाखुर वाला थोक? अरे पूछ के बताबे तो, मिलत होही त। वइसे तोर ददा ह अभी गुड़ाखुर ल का रेट देथे, वो जानत हस? 100 रुपया डब्बी आएगा। हत रे बेंदरी, 100 रुपया कथा, ओतका ओतका ला, त मैं अपन गाँव ते ले लूहूँ ना, 50 रुपया म।